तो वो अमिताभ को भी देना पड़ता है। पिछले 15-20 सालों से। राज्य, दिक्खेआ, राज्य आह्ली गल्ल करी दित्ती। मिगी ते बड़ी शैल लग्गा दी भाई। और इसी अगर थोह्ड़ा बट्ट देओ हां। और तुं'दे कन्नै ते में रुस्सी गेदी आं। स्ट्रगल करना ऐ ते जीना ऐ। शम्मी होरें बी ते इक अपना ओह् शुरू कीता हा। इन्हीं की कहानी, इन्हीं की जुबान। हाँ। बहुत टाइम के बाद ये टाइम देखने को मिल रहा है। मुझे अगर मेरी भी यहाँ सिलेक्शन हो जाती। एस ते में शम्मी। हमारा बर्थडे भी एक ही दिन होता है। तुस केह् केह् नेईं करदे? Editing, makeup, acting, direction. Test है और एक दूसरे के साथ इंट्रोडक्शन है। तुस इत्थै मिले, हर बार जित्थै में जन्नी उत्थै तुस शम्मी शम्मी टकराई जंदे न। काफ़ी टाइम के बाद हम मिले हैं, इंटरेक्ट हुआ है हमारा। ऐसे बोल रहे हैं कि घबराना मत, है ना, टिप्स वगैरह दे रहे हैं। हून अस जेह्ड़ी गैह् पुट्टने आं, जि'यां गल्ल करा करदे, सीनियर जूनियर साढ़े कन्नै न, जिं'दा नांऽ गै अपने आप च इरफान चौधरी होर, खैर, बड़े अच्छे इंसान न, कलाकार ते हैन, और डायरेक्टर बड़े अच्छे न, एक्टर बड़े कमाल दे न, वॉइस ओवर बड़ा शैल दिंदे न। इरफान जी, अज्ज जिसलै तुस दिक्खा दे ओ, थुआढ़े कोलों सीनियर, थुआढ़े कोलों जूनियर, नमीं जनरेशन, और इक छत्त दे हेठ जि'नें तुसें शायद कदें दिक्खे दा निं होए, ते ओह् बी इत्थै नजर आवा 'रदे न, और थुआढ़ी बी नजर रौंह्दी ऐ नमें नमें आर्टिस्टें गी तुप्पने दी, ते इत्थै आइयै तुं'दी नजर उद्धर बी पवा दी होनी ऐ। कनेहा लग्गा दा ऐ? देखो शमी भैया, काम करते हैं, आर्टिस्ट तो चाहिए ही होती हैं। बस ये है कि एक ऑडिशन देना है सबको, क्योंकि ये एक आर्टिस्ट का फ़र्ज़ है कि ऐसा नहीं है कि मैं डायरेक्टर हूँ। हाँ, ये एक डेकोरम बना, वो हर किसी को, वो अमिताभ को भी देना पड़ता है। तो साथ साथ जो है अपने लोग जो मिल नहीं पाते हैं बड़ी बिजी शेड्यूल की वजह से, उनसे मुलाकात होती है, अच्छा, बहुत अच्छा लगता है। नए आर्टिस्ट यहाँ पे मिलते हैं तो दिमाग में कहीं ना कहीं रह जाता है, अच्छा, इसको हम यहाँ पे यूज़ कर सकते हैं, क्योंकि हमारे अपने लोग भी हैं, जब हम लोग कास्टिंग करते हैं तो वो दिमाग में नहीं आता। पर इरफान जी, मेरा तुं'दे कन्नै लांबा गै ऐ, इद्धर निं नजर पौंदी ऐ। नहीं, नज़र आई, नज़र पड़ेगी, डेफिनेटली पड़ेगी। बड़ा शैल ऐ, साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेज ऐ कि तुस इस फिल्म विच रोल करदे नजर आओ, ते तां कि फ्ही अस तुं'दा इंटरव्यू लैचै। हाँ, पक्का, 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 thank U. एह् साढ़े बेहतरीन कलाकार। मेरा नाम विनय पंडिता है। मैं यहाँ पे एक्टर हूँ, पिछले 15-20 सालों से इस फील्ड में हूँ मैं। तो जम्मू में मैं थिएटर भी करता हूँ और बाकी फिल्म्स, टेलीविज़न, सब हर जोनर में काम किया है मैंने और काम अभी रिसेंटली करते आ रहे हैं। तो अज्ज नमां ऑडिशन ऐ। हाँ, अच्छा ऑडिशन है आज यहाँ पे। सबसे ज़्यादा अच्छी बात यह है कि यहाँ पे पुराने हमारे जो लेजेंड कलाकार, एक्टर्स हैं, बहुत सारे पुराने एक्टर्स हैं, तो बहुत अच्छा लगा, इनसे आज मुलाकात भी हो गई, तो बहुत अच्छा लगा। यहाँ पे पॉजिटिव एक वाइब्स मिली, क्योंकि हमारे दिग्गज कलाकार यहाँ, मौका मिला इनसे मिलने का, तो बहुत अच्छा लगा। साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेज कि तुस इस फिल्म च नजर आओ, इक अच्छा जेहा रोल करदे। हाँ, हाँ, बिल्कुल, हम शुभकामना करते हैं आपके चैनल को भी और हमारे जम्मू के लोग जो बहुत प्यारे लोग हैं, ऑडियंस को, सारे उनका धन्यवाद, प्यार भरा। जित्थों तक में तुसें गी बड़े बड़े बेहतरीन कलाकारें कन्नै मलाया, जेह्ड़े कि बड़े सीनियर एक्टर जि'नें बड़ा कम्म कीते दा ऐ, पर हून अस नेह् कलाकारें गी, शायद इ'नें कम्म कीते दा होए, पर मेरी नज़रें च नेईं कुतै लब्भे ते होई सकदा ऐ, पर में इं'दे शा गै पुच्छना, इ'नें अज्ज कनेहा लग्गा दा ते कि'यां इंटरस्ट इस फील्ड अ'ल्ल होआ? केह् नांऽ जी थुआढ़ा? जी, मेरा नाम है सूर्य सिंह राजपूत एंड जैसे आपने बोला कि अभी नहीं देखा है, तो बिल्कुल सही है। अभी हम जस्ट शुरुआत है इस हमारी फील्ड में, तो अच्छा लग रहा है, ऑडिशन दे रहे हैं, बैठे हैं, एक्साइटमेंट है। आपको ये कैसा लग रहा है कि जो कभी आपने टीवी पर या कहीं देखे होंगे कलाकार, वो आपके साथ इधर ऑडिशन दे रहे हैं, आपको कैसा अंदर से फील हो रहा है? सर, इन सबको देख के ना एक मोटिवेशन मिलती है खुद में ही कि देखो, अगर ये किसी प्लेटफॉर्म पे हैं तो हम इनके साथ खड़े हैं, तो हम भी आगे जाके किसी प्लेटफॉर्म तक पहुंच सकते हैं इनके ज़रिए से या इनके साथ रहकर। और जैसा कि ये माहौल बना हुआ है ना, मतलब, बहुत पॉजिटिव फील रहा। क्या बात ऐ, बड़ी शैल गल्ल ऐ तुं'दी। एह् नमीं जनरेशन दे एक्टर न, दिक्खो किन्नी सोच। और सभनें तो बड्डी इं'दी गल्ल ऐ जेह्ड़ी मुच्छ बड़ी घैंट रक्खी दी ऐ, जिसी डोगरी आखदे घैंट मुच्छ रक्खी दी ऐ। एह् साढ़े राज्य ऐ, दिक्खेआ, राज्य आह्ली गल्ल करी दित्ती ऐ। थुआढ़ा केह् नांऽ? मेरा नाम तासिम ऐ। अच्छा, तुस एक्टिंग फील्ड बिच ओ जां कोई होर बी एह्दे अलावा? एक्टिंग फील्ड ही ऐ अपना, कंटेंट क्रिएट बी करने आं, इस तरह अपना यूट्यूब चैनल ऐ। क्या बात ऐ। कोशिश ऐ। अज्जकल ते यूट्यूब ने ते सारें गी एह् बनाई दित्ता क्रिएटिव। ओह् ते ऐ, जरूरी ऐ ओह् चीज़, अपनी क्रिएटिविटी बाहर आनी चाहिदी, ओह् बहुत जरूरी ऐ। चलो, साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेज ऐ कि तुस इस फिल्म च कुदरै कुदरै रोल करदे नजर आओ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जम्मू दा नांऽ रोशन। जम्मू दा नांऽ रोशन करना। एह् साढ़े कलाकार न, अस इं'दे शा बी गल्लबात बनने आं। भाई साहब, केह् नांऽ थुआढ़ा? वरिंदर शर्मा। वरिंदर जी, कनेहा लग्गा दा अज्ज? बड़ी शैल घैंट दाढ़ी रक्खी दी ऐ भाई, रोल ते मिगी लगदा दाढ़ी दिक्खियै गै लब्भी जाना ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ, मिगी ते बड़ी शैल लग्गा दी भाई। और इसी अगर थोह्ड़ा बट्ट देओ हां मुच्छै गी, क्या बात ऐ। ते अज्ज तुस ऑडिशन देन आए दे ओ? हां जी, हां जी। एह् शौक पैह्ले थमां जां अज्ज गै शौक पैदा होआ? एह् पैह्ले थमां। पैह्ले थमां ऐ। ते कदें पैह्ले बी कम्म कीते दा? हां, पैह्ले बी कीते दा में कम्म। अच्छा। गाने शाने गाए दे न। अच्छा। तुसें इंटरव्यू बी लैता हा मेरा। ठीक ऐ, ठीक ऐ। हां जी, हां जी, कुलदीप। मी पता ऐ, इस करियै में चांह्दा हा कि लोकें तक एह् गल्ल पुज्जनी चाहिदी कि एह् जेह्ड़े शख्स न, एह् बड़े अच्छे कलाकार न, गांदे न। हां जी, हां जी। ते होर गाने आह्ले दिक्खो, जिसलै इक बारी एह् आखदे ना कि कलाकारी दा कोई उम्र निं होंदी, कलाकारी दा कोई ओह् निं होंदी ऐ, इक फुल स्टाप निं होंदा। होर ओह्दियां बक्खरी बक्खरियां शैडो होंदियां न। ओह् कदें एक्टिंग बी करी सकदे, गाई बी सकदे, बजाई बी सकदे, नच्ची बी सकदे, नचाई बी सकदे। ते अज्ज कनेहा लग्गा दा, इत्थै बड़े बड़े शैल, बड़े बड़े एक्टर आए दे न ते उं'दे कन्नै बी तुस बी ऑडिशन देआ दे ओ ते में आखां, बड़ा गै चंगा लग्गा दा ऐ। क्या बात ऐ। मतलब, इक अच्छी फीलिंग होंदी ना अंदर, इ'यां बड़ा अच्छा मसूस होंदा कि आहा हा, साढ़े जम्मू च बी इन्ने ज़्यादा कलाकार न, इन्ने अच्छे अच्छे कलाकार न, ते इ'नें दिक्खियै ते सानूं होर ज़्यादा बूस्ट मिली गेआ कि हां, होर बिल्कुल ज़्यादा, इ'यां क्या बात ऐ। लग्गा दा कि हां, साढ़े जम्मू च बी अग्गें नांऽ निकलना चाहिदा। क्या बात ऐ। ऑडिशन देई दित्ता जां हाले देना ऐ? एह् देना ऐ। हाले देना ऐ। हां जी, हां जी। गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेस कि तुस शैल, इस दाढ़ी दी बजह कन्नै मिगी लग्गा फिटिंग होनी चाहिदी वैसे, और होने बी चाहिदे, की जे नौजवान तुस ओ, हाले बड़ा भविक्ख अग्गें तुं'दा। ते बड़ा अच्छा लगदा जिसलै नमीं जनरेशन गी इंटरस्ट अपने डुग्गर दी। और तुस केह् कोशट करगे ओ, जि'यां तुसें बड़े बड़े गीत बनाए दे, कदें डोगरी निक्की फिल्म बी बनागे ओ? हां जी, बिल्कुल बनागे। हां जी, अगर मौका लग्गोग, उस मालक दी अगर किरपा होग ते जरूर बनागे, बिल्कुल। ओह्दे च कम्म बी करगे, अपने डोगरें गी अग्गें बधागे। क्या बात ऐ। क्योंकि हर कोई स्टेट दे अपने अपने, हां जी, अपनी अपनी भाशा गी सारे अग्गें करदे, अस बी अपनी भाशा गी अग्गें करगे। क्या बात ऐ, स्माइलिंग बड़ी खतरनाक ऐ तुं'दी, क्या बात ऐ। हां जी, हां जी, बिल्कुल, बिल्कुल। होनी बी चाहिदी है ना। बिल्कुल, साढ़े सारे भ्राऽ न, सारे। क्या बात ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। दिक्खो, नमीं जनरेशन होने दी अपना गैटअप बड़ा घैंट रक्खे दा, जि'यां पैह्ले मोछें आह्ले लब्भे ते हून दाढ़ी आह्ले बी लब्भी गे, है ते दोनों चीजां न। ते अस इं'दे कन्नै बी गल्ल करने आं। एह् साढ़े जम्मू दे ओह् जि'नेंगी अस सन्नी देओल, दिक्खो, एह् बाडी ऐ, एह् साढ़े भ्राऽ न, बड़े अच्छे बेहतरीन एक्टर न, जि'नें साढ़ी जम्मू दी बेहतरीन फिल्म घुग्गी मार डबारी च मेन किरदार नभाया ते बड़ा शैल नभाया, और ओह्दे च नच्चे बी ते लोकें गी नचाया बी ते एक्टिंग बी कीती। अज्ज कनेहा लग्गा दा? सारें कोला पैह्लें ते में शुक्रिया अदा करना थुआढ़ा कि तुसें इस काबिल समझेआ कि में दो जेह्ड़े शब्द न बोली सकां। क्या बात। शमी सर, दिक्खो, इक एक्टर ऐ, ओह्दी जेह्ड़ी जिंदगी ऐ, ओह् चलदी गै इस पहिये उप्पर ऐ कि ऑडिशन देने न, बिल्कुल। स्ट्रगल करना ऐ ते जीना ऐ। की कि अस केह् करने आं, एह् जेह्ड़ा साढ़ा फील्ड ऐ, एह् असें आपे चुने दा ऐ। बिल्कुल। जेह्दे च पैहा इन्ना निं होना, लेकिन इज्जत, मनोरंजन, दूएं दी खुशहाली, दूएं दी खुशहाली जेह्ड़ी ऐ, आपे भामें अंदरों बिल्कुल, दुख गै होग, मगर बिल्कुल। दूए गी अस खुश रक्खने आं। बिल्कुल। बड़ी शैल गल्ल ऐ थुआढ़ी अग्गें गल्ल बधांदे होई कि जि'यां इत्थै दिक्खा दे तुस ऑडिशन दिंदे, जी। ते में जदूं बम्बई गेआ हा ते तुसें बड़ी अच्छी गल्ल कीती ऐ कि ऑडिशन देना इक कलाकार दा इक डेकोरम ऐ, और होना बी चाहिदा। की जे जिसलै उत्थै जाइयै असें दिक्खेआ कि एड्डे एड्डे बड्डे कलाकार लाइन च लग्गे दे, बैठे दे, ऐ कोह्दे आस्तै आए दे? ऑडिशन देने आस्तै। बड़ा, मतलब, ओह् चीज अज्ज इत्थै दिक्खियै बड़ा इ'यां मन तृप्त होई गेआ, खुश होई गेआ कि साढ़े जम्मू च बी नेहियां खुशियां लगी पेइयां न ते जालीवुड बी साढ़ा लगी पेआ शान। बेसिकली, शमी सर, होंदा केह् ऐ कि जेह्ड़ा जेह्ड़ा एक्टर जेह्ड़ा ऑडिशन देने के लिए आंदा ऐ ना, ते उसी पता होंदा ऐ कि में केह् आं। हमेशा जेह्ड़ा बी कोई एक्टर होग ना, ओह्दा एटीट्यूड कदीं निं होग, ओह्दे च एटीट्यूड निं होग। कलाकार च जैसे बेचारे, ओह् जे ओह् कलाकार कि कुत्थों होआ? कलाएं दा संपूर्ण इंसान उसी आखदे न। क्या बात। ते कदी इंसान गी एह् निं सोचना चाहिदा कि में इन्ना कम्म कीता ऐ ते मेरे च एटीट्यूड आई जाए। दिक्खो जी, साढ़े सामने जीती जागती मिसाल ऐ, इक कताब ऐ जी कलाकारी दी, अमिताभ बच्चन होर। उं'दा गलाना ऐ कि मिगी कल नमां डायरैक्टर मिलग ते में ओह्दे ढांचे कन्नै, ओह्दे स्हाब कन्नै चलना ऐ। शमी सर, एक्चुअली होंदा केह् ऐ कि कोई बी एक्टर ऐ, उसी हमेशा जीरो फील करना चाहिदा अपने आप गी, की कि जीरो ऐ ते ओह्दे कन्नै अस 10 बी मलाई सकने आं, 100 बी बनाई सकने आं उसी, 1000 बी बनाई सकने आं। ते हमेशा शून्य रैह्ना जेह्ड़ा ऐ, ओह् सारें कोला इंपार्टेंट होंदा ऐ, इक एक्टर आस्तै बी, इक नार्मल इंसान आस्तै। दिक्खेआ, किन्नी अच्छी डायलॉग डिलीवरी ऐ बोला दे। इत्थूं पता लग्गना एह् एक्टर न। और अंदर देई आए न ऑडिशन जां हाले देना ऐ? नेईं, में देई आया। देई आए तुस। केह् डायलॉग बोलेआ छड़ा जेहा? बस इ'यो हा कि दो दोस्त न ते इक नमां जेह्ड़ा नेईं, असें बंदिश ऐ कि अस स्टोरी निं करी सकदे। रिवील निं करी सकदे। तुस थोह्ड़ा इ'यां लाइन इक बोली देओ। अरे केसर भाई, अरे हाँ हाँ, यहीं पे एडमिशन हो गया, बस जैसे तैसे करके ले ली, अब देखते हैं आगे। क्या बात ऐ, बड़ी शैल गल्ल ऐ। की जे किश बंदिशां न, इस करियै असें उं'दी बंदिशां गी बरकरार रक्खना। साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेस कि तुस इस फिल्म च असेंगी एक्टिंग करदे नजर आओ ते फ्ही अस तुं'दा साक्षात्कार लैगे शैल बड्डा। ताबेदार आं थुआढ़ा कि तुसें दो शब्द मी बोलने आस्तै क्या बात ऐ। Thank you so much. Thank U. रेखा जी, सभनें तो पैह्लें तुं'दा गुलिस्तान डोगरी चैनल स्वागत ऐ। स्वागत ऐ तुं'दा, इत्थै तुस साढ़े कोल आए ओ अपना चैनल लेइयै। क्या बात ऐ, बड़ा शैल लगदा जिसलै इक छत्त हेठ इन्ने आर्टिस्ट साढ़े कट्ठे होए दे न ते मनै च इ'यां बड़ी खुशी बी होंदी ऐ। अज्ज सच्चें गै जिसलै में इत्थै एंट्री लेई ना, ते इन्ना मन खुश होआ कि मतलब जे कुसै दी बी सिलैक्शन होऐ, मतलब इन्ना ऐ कि साढ़ा जे एंड के अग्गें जा दा ऐ, अग्गें बधा 'रदा ऐ, चाहे कोई बी होऐ। कोई बी होऐ, तुस निं होए, थुआढ़ी जगह दूई भैन होग, अस निं होगे, साढ़ी जगह दूआ भ्राऽ होग, पर कलाकार ते जम्मू दा गै होग ना। ते जम्मू दा ना। एह् ते इक बड़ी अच्छी परंपरा शुरू होई ऐ डुग्गर बिच बी, जालीवुड बी हून साढ़ा लगा शान। ते 2019 दे बाद, कोरोना दे बाद इ'यां जि'यां सारे लोक घर बेही गेदे हे, तुसें लोकें यूट्यूब दे माध्यम कन्नै लोकें गी फिर बी मनोरंजन कीता। किश किश निक्के निक्के टॉपिक लेइयै, निक्की निक्कियां एक्टिविटियां करियै। शम्मी होरें बी ते इक अपना ओह् शुरू कीता हा। इन्हीं की कहानी, इन्हीं की जुबानी। हां, इन्हीं की कहानी, इन्हीं की जुबानी, जेह्दे बिच असें बी आर्टिस्ट, सारे आर्टिस्टें गी इ'नें ओह्दे च रूबरू कराया हा, उं'दी लाइफ जर्नी गी लेइयै। ओह् बी तुं'दा इक इनिशिएटिव हा। खैर, ओह् कलाकारें, जिस कलाकार कोल किश हैन दाने ते असें ते ओह्दे गै, ओह्दी पहचान करानी ऐ। रेखा जी, ते अस जे अपने गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों, जेके मीडिया हाउस दी तरफों तुसें गी वैल विशेस दिन्ने आं कि तुस इस फिल्म च असेंगी कम्म करदियां नजर आओ, ते फ्ही अस तुं'दा स्पैशल साक्षात्कार लैगे। बिल्कुल जी, बहुत बहुत शुक्रिया तुं'दा, तुं'दी बेस्ट विशेस आस्तै। और मेरी बेस्ट विशेस सारें कन्नै, जिन्ने बी इत्थै आर्टिस्ट आए दे न, सभनें कन्नै मेरी बेस्ट विशेस ऐ की जे मिगी लगदा इस मूवी च काफी सारे कलाकार उ'नेंगी लोड़चदे न ते माता रानी करे सारे गै इस क्या बात ऐ। प्लेटफार्म। दिक्खो, किन्नी शैल सोच ऐ इक कलाकार दी कि एह् माता रानी सारें दी गै सिलैक्शन होए। एह् टैम दिक्खने आस्तै, एह् गल्ल सुनने आस्तै लोक तरसदे न। बड़ी शैल, दाढ़ी आह्ले गै ज्यादा लब्भा दे न, ओह् दाढ़ियां बड़ियां बेहतरीन रक्खी दियां। केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम पंकज ऐ। पंकज हंडू। जी, पंकज। पूरा नांऽ बोलो ना। मेरा नाम पंकज हंडू है। पंकज जी, अज्ज इत्थै कि'यां आए दे? सर, जैसे आपको पता है, यहाँ पर एक मूवी के ऑडिशंस हो रहे हैं, तो बहुत मूवी का नाम, मूवी दा नांऽ? सर, वो भी नहीं पता हमको, वो नहीं, 370 ऐ, ओह् ते आउट ऐ, अस स्टोरी नहीं ओह् करी सकदे। हमें जैसे ही पता लगा कि यहाँ पर ऑडिशन है, तो हम सभी यहाँ पर आए हैं कलाकार। अभी आपको पता ही है, बहुत टाइम के बाद ये टाइम देखने को मिल रहा है कि जब सारे कलाकार छत के नीचे बैठे हुए हैं, तो बड़ी खुशी हो रही है देख के कि ऐसा हम सोच रहे थे ऐसा कुछ हो, तो ऐसा हो रहा है, तो ये खुशी की बात है हमारे लिए। साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें गी वैल विशेस कि तुस इस ऑडिशन च पास होवो ते असें इस फिल्म च कुतै ना कुतै रोल करदे नजर आओ। Thank you so much, sir.